टिकट कराक बा तो सब जना के माने टाइम से अपन उठ जाए पड़ी। हां तो कब बजे माने सवेरे कब बजे जाग जाला तू? हां बा सवेरे हो तो जाग जा माने कब बजे ले जाग जाला? 7 बजे ले। बाप रे, तोले पता लगी कि ट्रेन छापरा चल गए ना छापर ना थावे से कब बजे खुलेले रमेश? 11:30 में बिया राती खां हां बाबा अब देखबो ए तो का के कुछ बनवाहू के परी रास्ता में खाए हुए का? तो अब इनकरे से राय लो लिट्टी भुजी और कुछ सब पूछ लो का बनी खाए के? अब तू ही रोहन जानता नहीं का बनवाए। अब रास्ता पे आना भूख लगबे करी। हाँ अब महीना दिन के रास्ता बा जाए के बाप रे बाप कामना पूछ जगह लो मालिक से हाँ का कहता? कामना जगह जाए के बाकी 1 महीना लागी मर दे। आरा की कहता है आरा की कम से हाँ? कम 10 दिन लागी रमेश हां तो कब बजे ट्रेन हमनी के के पकड़े बा? कब बजे उठल जाई? कब बजे नहा धोवा के? 2 बजे उठे के बा रात में? हां रात में। और सुना हो यार हाँ? सुन ला देखो बता। झोरी में कपड़ा धो लेबे के बा। अच्छा अनु हाँ आ ये जुग से धोधियाइल हमनी के हाँ तिरमुहानी चल के बा। हाँ रह भाई यार अरे तिरमुहा हाउ पिपराही पुलवा पर हाँ आ वही जुग चल के आ तीनों जना नहा लिहल जाई लंगटे अनु पूछल नहा लिहन ओकरा नहाया ना ओबरा के देखे जाता आ नहा के आ मुंह हाथ धो के नहा के चले सबेर हुई तो सबेर होई माला वाला ले चले पड़ी तो देखो माला माला लागी खूब बढ़िया। हाँ चलो लाल पियर माला माने बढ़िया माला लागी। अच्छा माने कोनो मालिक के तरह कहे के पड़ी। अच्छा अच्छा गुलाब के कनैल के कोहड़ा के बैगन के फूल लगी हुई। अच्छा अच्छा रुको हनु आ माला पहना दिए नहा धोवा के नहवा के आ 10 किलो आटा के पूरी लगी। अच्छा इनका मुंह में धरा दिहल जाई हाँ। आ नया फेरसा लगी अच्छा आ एक बेर चलवा दिहल जाई। दिमाग मत